उत्तर प्रदेश के आलोक पांडे जी की। आज आलोक के वेशभूषा में बनारसी बना झलक रहल बाटे और हमार पूरा शुभकामना बाटे कि आज तू ऐसन गीत गावा कि कल्पना जी और मालिनी जी तोहरा के आगे बढ़ा दें, तोहर सफर न रुके। बाबा विश्वनाथ तोरे ऊपर आशीर्वाद रखें, यही हमारी शुभकामना बाटे। जय बाबा। गजब गजब के लोग बा जग में स्वाद